चंगी लग्गै भाएं माड़ी लग्गै, गल्ल करनी टकोह्दी। जेह्ड़ा इसलै सिस्टम चला दा ना, अगर ओह्दे च अस अज्ज एजुकेशन दी गल्ल करचै, ते प्राइवेट स्कूलें आह्ले निं ओह् मनदे, अपनी गै करनी, जो मर्जी करी लैओ। बड़ा बड्डा नैटवर्क ऐ, कोई हत्थ बी पाई लैगे, कुछ निं होना। एजुकेशन मिनिस्टर कक्ख निं, कोई निं सुनदा। डायरैक्टर स्कूल एजुकेशन, आर्डर जिन्ने मर्जी कड्ढी लैओ, है निं मनदा कोई बी। मन्नना केह् ऐ, जिस दिन कोई नैशनल हालीडे होंदी, उस दिन स्कूल लग्गे दा होंदा। आखदे चैकिंग पूरी करने आं, घरा दे बाह्र गड्डियां फिरा दियां होंदियां, बच्चे लैन आई दियां। सरकारी स्कूल सारे बंद, प्राइवेट आह्ले निं मनदे गल्ल कुसै दी। हून जेह्ड़ा इसलै नमीं स्कीम आई दी इक, गौरमैंट ने इक पालिसी बनाई 2020 च, न्यू एजुकेशन पालिसी, जेह्ड़ी राष्ट्रीय शिक्षा नीति, ओह्दे तैह्त 6 साल दा बच्चा पैह्ली क्लास च जाग। जम्मू कश्मीर च बड़े प्रोटेस्ट होए ते 2 सालें पिछले, पिछले ते ओह्दे कोला पिछले साल, दौनें बारी ना थोह्ड़ी जेही रिलैक्सेशन देई ओड़ी, क्योंकि लोकें पालिसी बाद च जिसलै आई 2020 च, ते बच्चे ते लोकें नर्सरी च पाई ओड़े दे हे पढ़ने आस्तै। उं'दे जेह्ड़े साल मरोआ दे हे बेचारें दे, पर इस बारी एह् निं देआ दे, क्योंकि 2 साल देई ओड़ी। हून आखदे कि जिसलै पालिसी आई दी गेई, तुस उस स्हाबै दे बच्चे गी पाओ नर्सरी च, ओह्दे बाद जिसलै पैह्ली क्लास च जाग ते 6 साल दा होना चाहिदा। पर मते सारे बच्चे ना, जिं'दे कोई 24 दिन घट्ट, कोइयें दे 22 दिन घट्ट, कुसै दा म्हीना, कुसै दा 1.5 म्हीना, उं'दा बेचारें दा 1 साल पूरा वेस्ट होआ दा। एह्दे पर बी सरकार ने कुछ ना कुछ सोचना चाहिदा कि ठीक ऐ, जेह्ड़ा 6 म्हीने जां साल दा फर्क ऐ, उसी छड्डी ओड़ो। जिं'दे बेचारें दा कोई 20, 22, 30 दिनें दा जां कोई 20, 22 दिनें दा, 25 दिनें दा, म्हीने दा, इक इक म्हीने आह्लें गी ते लेई लैओ बेचारें गी कम से कम। छोटे बच्चे न, पढ़ा पुढ़ा दे न, अगर 2 साल पैह्लें दित्ती ऐ ते 1 साल होर देइयै दिक्खी लैओ, अगली बारी बंद करी ओड़ेओ। लोकें गी चेता रौह्ग कि अगली बारी असें अपने स्हाबा दे बच्चे पाने न, ताकि 6 सालें दा जागत जेह्ड़ा पैह्ली क्लासै च आई जा। सरकार ने बी कुछ सोची समझियै गै पालिसी बनाई होनी ऐ। लेकिन दूई बक्खी अस गल्ल करने, जेह्ड़े स्कूल दियां कताबां न, उत्थै निं चला दी सरकार दी। आर्डर ते कड्ढी ओड़ेआ हा कि सारें गी एनसीईआरटी दियां कताबां पढ़ने पौनियां। सरकारी स्कूलें च पढ़ा दे न, होर ते होर आर्मी स्कूलें च बी एनसीईआरटी, केवी स्कूल च बी एनसीईआरटी, पर प्राइवेट स्कूल आह्ले निं मनदे। ओह् ऐ अपनियां पढ़ानियां जेह्ड़ियां प्राइवेट जेह्ड़े पब्लिकेशंस न उं'दे आह्लियां। और तुस रेट दिक्खो, दूसरी क्लासा दे जागता दी अगर तुसें कताबां लैनियां न, 6200 कोला लेइयै ते 7000 तक्कर, चौथी पंजमीं आह्लें दी 8000 तो लेइयै 9000 तक्कर, ते छेमीं सतमीं पुज्जी जाओ, फिर 10,000 दा उप्पर होई जंदा कम्म। ते गरीब बंदा जिन्न प्राइवेट स्कूल च बच्चे पढ़ाने न, ओह् ते पढ़ाई निं सकदा, फिर ओह् सरकारी स्कूल गै जा, ते उं'दी हालत अग्गें गै खस्ता ऐ। जे स्कूल है ते छत्त है निं, जे छत्त है ते बारियां है निं, जे बारियां बी हैन ते थल्लै बौह्ने दी टाट बी है निं। ते कुतै 70 टीचर न ते 40 बच्चे न, ते कुतै 30 बच्चे न ते इक टीचर ऐ। एह् घमचोल गै पेदा। एजुकेशन डिपार्टमेंट दा जेह्ड़ी शिक्षा नीतियां न, एह्दे पर कोई खास कम्म निं करी पाए, ना सरकारें कीता ते ना गै कोई साढ़े जेह्ड़े जित्ते दे कोई जेह्ड़े विपक्ष बैठे दे न, ओह् बी कोई इस मुद्दे पर गल्ल करदे न। कोई कक्ख निं खास। लेकिन अज्ज अस गल्ल करा दे कताबें दी। भाई, जद गौरमैंट दा इक आर्डर ऐ कि एनसीईआरटी दी कताबां सारें पढ़नियां न, सिलेबस बी आए दा, इक दो कताब दा सिलेबस घट्ट होग ते चलदा, ओह् बाद च बी रिकवर होई जंदा, थोह्ड़े दिनें बाद आई जंदा। लेकिन जिसलै तुस पढ़ागे गै नेईं, तुसें इक प्राइवेट पब्लिकेशन दा सिस्टम रक्खे दा ऐ, और खास करियै दकानां रक्खी दियां, महाराज, फलानी दकाना पर फलाने स्कूला दा पूरा सैट्ट, वर्दी बी हर साल चेंज। ओह् फलाने स्कूल दी वर्दी फलानी दकाना पर लब्भनी इक्को, पूरे शैह्र च फिरी जाओ, होर कुतै निं लब्भनी। कोई ना कोई क्हानी ते सैट्ट होई दी होंदी ना आपूं बिच्चें, तां ही थ्होंदियां। गांधी नगर कुतै जाओ तुस, अग्गें पिच्छें जेह्ड़ियां कोई 10-12 दकानां चुनी दियां न, बक्खरे बक्खरे स्कूलें दा ठेका उत्थै ऐ। मिगी लग्गा दा कि औने आह्ला टैम एह् बी I जाना कि स्कूलें अंदर जेह्ड़े टीचर न, उ'नें घर आह्लें गी आखा करना कि तुसें बच्चे गी सुत्ते दे गै चुक्कियै साढ़े कोल छड्डी जाना, नुहालना बी असें, और अस एह् बी दसगे केह्ड़े पानी कन्नै नुहालना ते केह्ड़े साबन कन्नै नुहालना। उन्न खाना केह् ऐ पूरी ध्याड़ी च, ओह् डाइट बी अस तुसेंगी देगे, क्योंकि पैसे दी गेम ते ऐ। हून इसलै दी तुस गल्ल करा दे ओ, जेह्ड़े स्कूलें च हालत इसलै बनी दी ऐ, पैह्ले नंबर ते एडमिशन निं थ्होंदी भाई साहब, तुस प्राइवेट स्कूलें च जाओ, थोह्ड़ी अप्रोच होग ते फिर थ्होंदी। आखदे जी बच्चा टैस्ट लेआ, ओह्दे च टैस्ट पास निं करी गेआ, ते पेपर हैनी दसदे टैस्ट च नंबर किन्ने आए। बड़े बड़े बच्चे, साढ़े कोल बी शिकायतां लोकें कीतियां कि साढ़े बच्चे बड़े इंटैलीजैंट न, लेकिन अस जिमींदारी करने आं जां दकानदारी करने आं, निक्के मुट्टे लोक आं ते पैसे ते चलो फीस अस कुसै चाल्ली भरगे, पर एडमिशन निं होंदी। ते जेह्ड़े बड्डे बड्डे लोक न उं'दे जागतें दी होई जंदी, भाएं औंदा जंदा भाएं कक्ख निं होए। एह् सिस्टम ते ऐ, एह्दे पर ते गल्ल करने गै पौनी। ते खास करियै तुसें पता होना कि साढ़े ग्राईं पिंडें च जिसलै अस पढ़दे हे, अगर दो भ्राऽ न, इक बड्डा 10मीं पढ़ा दा ते इक 9मीं पढ़ा दा, ते 9मीं आह्ले दी कताबां, 10मीं आह्ले दी जेह्ड़ी कताबां न, 9मीं आह्ले ने जिसलै 10मीं लग्गना, उसी आई जानियां। जे कोई 7मीं पढ़ा दा ऐ ते जेह्ड़ा बड्डा भ्राऽ 8मीं पढ़ा दा ते 8मीं आह्ले दी कताबां 7मीं आह्ले ने लेनी, नमियां निं लैनियां। पर इस बारी इ'नें बड़ी बड्डी गेम खेढी दी जेह्ड़ी प्राइवेट स्कूलें च न, कि तुस अगर 5मीं च तुं'दा जागत इक पढ़ा दा ते बड्डा पढ़ा दा 6मीं च, ओह् 5मीं आह्ला 6मीं दियां कताबां निं लेई सकदा, क्योंकि कताबां उ'ऐ रौह्नियां न, पर ओह्दे च दो त्रै सिस्टम जेह्ड़े चैप्टर न ओह् चेंज करी ओड़ने, ताकि कताब नमीं खरीदनी पवै, परानी कताब निं कम्म आई सकदी। एह् ऐ पूरा इक षड्यंत्र। ते एह् इक साजिश दे तैह्त होंदा। जेह्ड़े प्राइवेट पब्लिकेशन आह्ले ना, एह् बड़ा बड्डा नैटवर्क ऐ, बड़ा दमाग लांदे न। ओह् आखदे घरा दे दो जागत अगर पढ़ा दे न कुसै प्राइवेट स्कूल च, इक पढ़ा दा 5मीं ते इक पढ़ा दा 6मीं, ते 5मीं आह्ला आखदा जिसलै में पास करङ ते बड्डे भ्राऽ दियां कताबां मिगी कम्म आई जानियां, भैनू दियां कम्म आई जानियां। लेकिन ओह् औंदियां गै निं, क्योंकि सारियें कताबें दे बिच इक इक चैप्टर चेंज करने जां दो दो चैप्टर चेंज करने, ताकि नमीं गै खरीदो। ते एह्दे पर कि'यां रोक लग्गनी ऐ? क्या सरकार कोई ऐसी पालिसी बना, सैंट्रल गौरमैंट थोह्ड़ा प्रैशर पा, स्टेट गौरमैंटां कम्म करन? एह् जेह्ड़ा नचोड़ने आह्ला कम्म चले दा ऐ, इसी कि'यां बचाई सकदे ओ? अस प्राइवेट स्कूलें दी जेह्ड़ी शिक्षा नीति ऐ, ओह्दे खलाफ निं ऐ। ठीक ऐ, लोक अपने बच्चें गी बेहतर शिक्षा देना चांह्दे न, स्कूलें च पढ़ांदे न। अस बी प्राइवेट स्कूल च पढ़े हे, सरकारी च बी पढ़े, पर हून ओह् चीज निं रेही दी ऐ। हून बिजनेस जेहा बनी गेदा इक पढ़ाई ना इक। और गल्ल बी अगर दिक्खेआ जा ते कुतै ना कुतै सरकार दी गै नाकामी ऐ कि स्कूल जेह्ड़े प्राइवेट चले। अगर सरकारां अच्छियां चलदियां स्टार्ट कोला गै, जिसलै देश आजाद होआ, ते प्राइवेट स्कूलें दी जरूरत गै नेईं पौनी। क्योंकि अगर सरकार अपने स्कूलें च अच्छे टीचर, अच्छा इंफ्रास्ट्रक्चर दिंदी, अच्छी पढ़ाई दिंदी, जि'यां पराने लोक पढ़े दे न, तुस दिक्खी लैओ, अजें बी पराने स्कूलें दे जेह्ड़े पढ़े दे न बजुर्ग जेह्ड़े, ओह् अजें बी कुसै गल्ल निं करन दिंदे हैन पढ़ाई दे मामले च। लेकिन कुतै ना कुतै सरकारी दियां नाकामियां रेहियां ते प्राइवेट आह्ली बक्खी लोक चले, क्योंकि हर बंदा चांह्दा मेरे बच्चे अच्छे पढ़न, अच्छे अफसर बनन। ते सरकारी स्कूलें दी हालत खस्ता होई ते लोक इद्धर होए। ते हून सरकार जेह्ड़ी ऐ, ओह् आखदी सरकारी स्कूलें च इनरोलमेंट घटा दी ऐ, उसी बधाना ऐ। ओह् भाई, कि'यां बधाना तुसें? तुं'दे कोल सिस्टम गै निं ऐ, इंफ्रास्ट्रक्चर निं ऐ थुआढ़े कोल। ते अज्ज दी टकोह्दी गल्ल इ'यै ही कि सरकार गी सोचने पौना, समाज गी बी सोचने पौना। एह्कड़े हालें ते बड़ा मुश्कल होगा औने आह्ले 5, 7, 10 सालें बाद। जे हून गै तीसरी क्लास आह्ले दियां कताबां 6 कोला लेइयै 7000 तक्कर न, 7200 तक्कर, ते 4 सालें बाद ते फिर इ'यै 20,000 दियां होनियां। ते बड़ा मुश्कल होई जाना पढ़ाई करना। इस करियै एह् जेह्ड़ा इक नैटवर्क ऐ, एह्दे पर अगर प्रहार करना ऐ ते सरकार गी निश्ठा कन्नै, ईमानदारी कन्नै कम्म करना पौना, ताकि आम लोक जेह्ड़े न, उं'दे बी बच्चें गी अच्छी शिक्षा मिली सकै। ऐसियां पालिसियां लेआओ। अगर सैंटर दी पालिसी आई 2020 दे बिच राष्ट्रीय शिक्षा नीति, ते फिर ओह्दे पर अमल बी होना चाहिदा, स्टेट लैवल पर बी होना चाहिदा। बक्खरे बक्खरे डिपार्टमेंट बनाए दे न, समग्र शिक्षा जां दूए, तुं'दे कोल इन्ना बजट आंदा ऐ। ग्राएं पिंडें च जाइयै दिक्खो, शैह्रें च दिक्खो, स्कूलें दी हालत बहुत बुरा हाल ऐ। जिन्ने चिर तुस अपनियां पालिसियां स्हेई निं करगे ओ, जिन्ने चिर तुस अपना इंफ्रास्ट्रक्चर स्हेई निं करगे ओ, इन्ने चिर लोकें प्राइवेट स्कूलें च जंदे रौह्ना ते इस्सै तरीके कन्नै उत्थै उं'दी लुट्ट मार होंदे रौह्नी। उसी अगर रोकना ऐ ते सरकार पर दबाव लोकें बनाना ऐ कि एजुकेशन दी ढांचे गी सुधारो, अपने अपने स्कूलें दे इंफ्रास्ट्रक्चर जेह्ड़े ग्राएं पिंडें च दूर न, उ'नेंगी मजबूत करो, अच्छे करो। टीचर ते साढ़े कोल बड़े अच्छे न, सरकारी स्कूलें च पढ़ाने बड़े बड़े अच्छे पढ़े दे टीचर न, लेकिन म्हौल निं ऐ पढ़ाई देने दा। कुतै ना कुतै कमियां ते हैन, ते ओह्दे पर सोचना पौना, ते उस बक्खी सरकार जरूर सोचै। तुं'दा मता मता धन्नवाद।